अउ हमन के छत्तीसगढ़ के मौसम मोला समझेच नइ आय, एंटेटरहा हे। जे दिन तैं छाता लेके नइ जाबे, ओ दिन पानी फुल गिरथे। अउ जे दिन तैं छाता लेके जाबे, ओ दिन हवा के संग म पानी गिरथे। घर ला निकल के घर के आत ला छाता के छतरी उड़िया जाथे, काड़ी बांच जाथे। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के अनुज बघेल। संगवारी हो, छत्तीसगढ़ म बरसात चालू होगे, पानी फुल गिरत हे। ई माहौल म सब घर चीला रोटी, सेकवा रोटी, पनपुरवा रोटी, अंगाकर रोटी बना के खाथे। त हमन गा रतिहा के बोरे बासी ल खवा देथे। अउ हमर बबा काय डायलॉग मारथे, "छत्तीसगढ़िया सबला बढ़िया, कसनो बोरे बासी ल खा के पचो देता।" मैं ओला कहें, "रात के अटेर देता तो चाँट के घलो चल देता।" अब तुई मन से डोकरा ढाकरा के चक्कर म जवान आदमी घलो चाँट के चल देता। ई हरे हमन के छत्तीसगढ़ के रहन सहन। पानी गिरत हे, बड़का दाई गोबर लिपत हे। दाई हमर गोबर सैंतत हे। बाप हमर लकड़ी फोड़त हे। रांधे नइ जानय तेला चूल्हा मेर बइठा दे हे। अउ रांधे जाथे ते बहिनी ला छान्ही म टांग दे हे। अउ ये सब ला देख के मोर दिमाग खराब हो गिस। मैं घूमे निकलें प्लास्टिक के बोरी ओढ़ के, छाता चिरा गे हे ना। त जइसे मैं मुहटा म निकलें, बदाक ले चिखला म गिरें। बाबू देख तो डारिस, अइस दंगरत दंगरत रेंगत रेंगत धरिस चुंदी ल कस के घसीट के अंदर म लइस। पूछिस, "तैं कहाँ जात रहे रे?" मैं कहें, "अब, अउ कायच कतें?" लगाइस तहाँ सरासट सरासट। घर बइठे दुनिया ल घूम डारे। अब तुमन करा पइसा कौड़ी नइ होही अउ तुमन ल घूमना होही त फ्री म, पइसा वइसा हे ना फ्री। तेकर बाद मोर दोस्त ह मोर करा घूमे आत रहिस हे साइकिल म छाता ओढ़ के। त हमन के मुहटा मेर ना संगवारी हो, बहुत चिखला हे, बहुत ज्यादा। त ओ चिखला ल देखिस ना, त ओकर साइकिल डिगमिग डिगमिग करे के चालू हो गे। अउ एक हाथ म छाता हे ना, अइसे अइसे करत हे। तहाँ जइसन के मुहटा मेर चिखला ल पहुँचने वाला रहिस ना, तसने हवा सराट ले मारिस, छाता उल्टा, टूरा गिर गे चिखला म, साइकिल सुद्धा। उठ लिस तहाँ का कहत हे, हवा कर दिस अलकरहा। मैं कहें, "चोमो अस बे साले तैं हा।" इहाँ आदमी हा रेंगत हे छाता धर के, हवा म आ जाथे छाता सुद्धा माइकल जैक्सन बन जाथे। अउ तैं हा साइकिल म छाता धर के आथस, भोकवा कस, ओकर बढ़िया भोगचंद बन जाते। अउ हमन के छत्तीसगढ़ के मौसम मोला समझेच नइ आय, एंटेटरहा हे। जे दिन तैं छाता लेके नइ जाबे, ओ दिन पानी फुल गिरथे। अउ जे दिन तैं छाता लेके जाबे, ओ दिन हवा के संग म पानी गिरथे। घर ला निकल के घर के आत ला छाता के छतरी उड़िया जाथे, काड़ी बांच जाथे। अउ बाइक वाला मन ला देखत हंव त कुछ अलगेच नशा कर डारे कस लागत हे। छत्तीसगढ़ म कुछ बरसाती नशा आ गे हे का? गाड़ी चलोइया गाड़ी चलाथे, पाछू म छाता धर के भूथियार बइठाए हे। भूथियार ह छाता धर के ड्राइवर ल ओढ़ाए हे, ऊ छाता उल्टा हो गे हे। न तो पानी से ड्राइवर बाँचत हे, न तो पानी से भूथियार बाँचत हे। एक का चोमो चक्कर हे? लागत हे ये कोरोना के तीसरा लहर हे। महुआ दारू ला पी पा के मुत मुता जा हे।